बाप रे बाप हेनु कहाला साल भर के त्योहार हटे। ए दीदी देखी ना रखिया ठीक लागता। हां कौन सबसे सुंदर बाटे बताई ना उही भैया के बान हम। अरे कोनो बांधे तू बांधे हम बांध दे ही। हां त काहे रहे ना बान हम का कनी के एगो हम हेमा के बांध दे ही आ एगो तू हेमा के बांध दे ठीक नु एगो भैया के आ ता छोटको भैया आवत ना तो उनका के एगो हेमा के हम बांध देबे ना ना हेमा के हम बांध देबे एगो तू बांध दे ठीक ठीक बेटा। दीदी जी से कहिन जा पोर साल त ना बनले रह जा कोई हमर भाई का जनी वहां के का मन में रहला जे बुहे नु जाना हम तुहा के उहे ना कनी हम त कनी मम्मी के कि ए मम्मी जाए दे भैया नहीं खाना आवत ओसे का छोटी के भाई आवत ना हम बांध दे। अच्छा हमर भाई आइले त तू बनल नहीं ना रहू हमार भाई चाहे राउर भाई चाहे बड़की दीदी के भाई सब कोई के भाई भाई नु बड़न उहे नु कनी आया कनी नीक ना लगेला हो देखो ना रोज रोज रखिए के दिन दीदी बीच माधर लगा सुतेली आ मार रोवेली थोड़ी का जनी जी के दिमाग में का चले त हमरो ना बुझाला। 4 दिन के जिंदगी बा फिर अंधेरी रात तब दीदी के बुझाते नहीं आज तक से तीजो खिचड़ी आला तो सब दीदी जी के बाद रौरो के बड़की दीदी जी के बाटिए के ना आवेला उहे ना कि हमारे खातिर हमार माई भेजवावे लेकिन ना रो सब खिसी आ जाए ना हो ना कने ना ऐसन कोनो बात नहीं के तोहरो माई बाबू के उहे विचार बा हमरो माई बाबू के उहे विचार बाटे। ठीक है कहत जा तनी दीदी से पूछना के दीदी जी हमरा से रखिया कौन बांधम हमर भैया के ठीक है जाके बांधा त आ कनी है कि पुआ बन दे ना हमर त मॉर्निंग में खराब कर दे जाए दे ज्यादा पोर साल हम को कहले रही हमला जा गई रही जाता हम के पड़ी तू लुलहा बोलहा बाड़ू तनी पूछ के नया नहर बाड़ू ना तो कह दे ठीक है बाटी आ कनी के पुआ वो सब बन गेल बा ना सब बना के धो देले तनी सिखले हो सांझी के कुछ निक नहर बनी कि काल आज पूजा दे ना ना काल बनी आज ना बनी तो अपन भाई के रोकी है बिना निक नहर खियाले ना भेजे के अब का जानी रोकियन कि ना के जाने त बड़का पापा घर खसी काटा त खियै हन जा कि ना खियै जा अपना के बेटी त मैल ही त गन सब आवे ना सता के छोप लेवे ना जा खाई पी आज वो कम हो जाई के आशा मरे पुआसा ना भगली ना ना फिर त अपना घर में ना खियाली उनका भरोसे ना लोग के भरोसे ना राम जवा सब तो अपने होयो ये खाई ना जा राक्षस लेखा बुझाला के एकने देखा तो सरिया निक बा हरिया हरिया ना कि दूसरा ठीक लागत है दीदी जी सरिया राखी बांधने के बाद हम देखो कंगना खाली हरियर डाल लेनी हम हां सरिया ना सेट पहनले है कनवा में के मन कैला से कि हरियरे पहन लेनी त फिर कनवा ना पहन लेनी है नहीं सोना के गो बात है सोना के गो बात है यही के मारे पहन ले मैंने चाचा तनी पूछा था हम खुल के पहन का हरियर का ना तोहरो सेट निक लागत है ठीक लागत हां ताकि लेकिन सेव पहन ले बानी ये दे को भैया के अपना हां काहे ना चाचा तनी पूछा था दीदी जी के ऐसे ना करे के चाहिए लेकिन अब का हो आज हमारो भाई रहे तो इतनो दीदी से बुचिए को के हमरा के राखी बनती। हे भगवान जी बताओ आज हमार भाई नहीं के सब केहू अपना भाई के राखी बनता हम के रखे जाए राखी बने केहू तनी पूछो नहीं के आवत कि का बाना खइलू कि पियलू के करा मतलब लेकिन रौरा रखिया बिजली कौन बान हम बिजली दीदी जी तो हाई लाला का बान हम हाई वाला हाई रखिया हाई बिजली दीदी जी बान हम रौरा कौन बान हम रौरा बता दी भैया आवत रन के करा के हम राखी बाना मो हमार त भाई नहीं खतन ए दीदी जी कैसे कहता नहीं जी मानी तो देव ना तो पत्थर माली राउर भाई चाहिए हमार भाई के नहीं बन जा बाटल बन जा बिजली रोरा हाई बांध देबे माई के महंगा में के बटे देखि 3 गो एकदम मंगाइले बने एगो अपना खाती एगो रौरा खाती एगो बिजली दीदी जी खाती ली अच्छा ला हटावा अपन भाई होले ने के तो साग से ना जुड़े तो साग के पानी से जुड़ाए ई काहे कहता नहीं जी राउर भैया हमार भैया बाटल बन जा इहे को कहल जाला एक कने देखो आन कोई अपन कोई काहे बनावल बेटे एक एक काहे निखे बनावल आन कोई अपन बनावल बा कुछ सोचिए कि हमार भाई रहे तो हमरा फिर आई कि दीदिया बुचिया कह के अब तहार भाई बे तो तू लोग बांध लोग हमरा जरूरत बताई भैया आवेला त सबसे पहले राउरे ना गोड़ धरेला ना रेवा कैसे दीदी के नेकी धोवता नहीं गोड़ धोला से का हो जी गोड़ त आदमी दुश्मनों के जरूरत पड़ता तो गोड़ ध लेता एक कने देखो हमरा जरला पनि मच्छी डालो हमारा राखी बाने के नहीं कि तू लोग जा लोग बाना लोग काहे ऐसन के रोज 30 त्योहार जो कोई तब रोते रोज जाए दिए दीदी जी हमार तो भैया के ना बननी जाए दी लोलहा बोलहा दिए ओकरा के बुरा लग जाई बांध दी अब भगवान जी हमरा के बुरा लगावत तो कुछ बात ना हर महीने हर पर्व त्योहार में कुहकतनी तो हमरा कुछ ना तू लोग बांधो लोग अपन हमरा के छोड़ दो लोग हमरा के नहीं के बाने के जरूरत तो रवा सही घर में सुगुना नहीं है रोब गाई बा ई का कहतरू अब आदमी अपन दुखो ना रहो रोगावो आए बताओ सुना कहतरू और साल तो हमारा के दीदी जी ना ही कहल नहीं रही अब असो तोहरो के कह दे वाली हम मानी के कहनी के हंसी न के हमरो भैया त नहीं खसा तो बाहर बना सा हम छोटा किया का भैया अपन सबूर कइले बनिया सो हम सबूर कइले बनी के केहू नहीं के कने जालोगे जिगवा
के धो दे तारी ना बैठ के रोई ना दीदी जी। हाँ, 2 किलो का पानी धो तन लिया के बैठ पी के रोई। अब तड़ी लोग एथी करे कि भाई के राखी बन गोतिये पटीदार के काहे के राखी बानी हो आज ना त काल हंसिए दियो सन ऐसा मुआ ठूठी होखेला त कह देली सन राउर त भाई नहीं खन राउर त केहू बोला वही होला नहीं के आए हम राखी बने जाई। ए भगवान जी बतावा आज अपन भैया रोई आइत लू आय का करी जान तड़ भैया। हाँ अगर बसवा ना छूट रही नु तो सकराई ऐसे टेंशन निकलेगा राखी का अरे तब का अभी बहुत समय बा। अभी टाइम नहीं बीतल पूछो कह जान तड़ सावन में रक्षाबंधन के दिन बहन की यहाँ अइला के अरे एगो अलग ही आनंद रहेला। आनंद की एकदम सुकून रहेला। छोटकी भी है ना सलिया बा साली दीदिया के ननद नु। अरे हाँ वो का मजाकिया लगन का लगे छोटी छोटी है। हाँ तब हिसाब से रही है ना तो बहुत देखो एगो बात जान तड़ भैया मारे लगा रे अरे बाबू इधर आवाज सुनते हम मतलब क्या बाड़ी इधर आसा तो निकल आई हां ना हम आ गनी। अरे गोड़ लगा तनी अरे खूब खुश रहा अरे खुश रहो, खुश रहो। तैयारी करी महाराज चले के अब कितना दिन जा रहा हम कहां जाए के जी हमारा घर चली और कहाँ चलो ली रौरा घरे हम जाई अपने दीदी के लिए के जाई दीदिया के तो घरे आवत जात रही लेकिन कबो रोड चली आ चली तो फिर एजा मत आई हमेशा खाती हो जा भाई नु काहे रे दीदी का करी है यहां पर रह के अचार डाली हां। अरे खूब गाड़ी आवेले तू कितना खा पी के इतना दम टाइट हो गेल बोल मर चल तू हमनियो देने हमनियो देने का रौरा का लगा के ना होई खा पी के ना खा पी के एकदम टाइट रही तबे नु समझ आई नु का सुने तानी मैंने लइका लाइन मरिया सन लाइक अरे औरो तो इन्हीं जे रास्ता भर लेकिन के लाइन मारा बे हम जो ये तारा के देखल बनी तो ये तो लाइन का मार जी रहो छोटकी बहिनिया आ अपने पाना बगलिया वाला मुंगर भैया दीपक उनका से बतिया नहीं कि ना पहले वो बतियावत रहे ओ बतिया लेकिन ई तो हम नहीं जानो रावरे तो बहिन है जी। अरे बतिया ही हमनी के बजा देल बेल ना देखत ना तू यही तरह अरे ऐसा ही हाईवे पे लई ना बजे जब तक हमरो ठीक ना लगे ठीक नु तनी फोन कोई करो भौजी से काहे न अपने दीदी से काहे न कह देबनी कि हमरा के मोबाइल लिया दे देती। अरे बुरबक चल गलिए में बतियावली के घरवो बतिया अरे ओरा घबरानी जी घरे में न चले के बा घर में तेरा और दीदी दिन भर जानते हैं कि हमनी के टेंशन फ्री एजे रहल जी ए भैया चलो ना हम आवतन चलो तो बतिया तोरा त इहे कुल रह गेल बतिया काहे इतना घबराना जी घबराओ ना उम्र यार शादी हो गई हां ई तो बात ठीक है। अभी हमार निखन गइल तो हम एक्साइटेड बनी जान तड़ू कबो तो फोन को एगो फोन दे दी क्या तारे ए नहीं हम कहो तक हाँ ऐसे दे देती तो ठीक है ना। अरे मन में तो लड्डू फूटते बा लेकिन कौन लिखू चाल कोनो बात खूब खा करे लेकिन हम फौजी के शादी में आई रही ना रोरत तब हमरा के बहुत पसंद आ गई लेकिन कहल चाहनी लेकिन कहत ना रही रो इतना दिन से आज कह दो ला जाई के नहीं कह रखी आई लव यू आई लव यू साज के अरे तारा ओनिया बतिया ही नहीं त बात गिल बा आवत साज के बात हो जाए ठीक है जी आई तने तो हम जोहत रहेंगे कब हमरा सिंका से मुलाकात हो के अब तो होइए गइल डरात रहनी अंगई निकल गई हो अरे आगे आगे भागत रहता नहीं जा ओया नु चिल्लात रहन बुझो भैया भौजी भौजी गोल लागत नहीं भैया खुश रहो गोल लागत नहीं बड़का भैया खुश रह खुश रह पहले पानी पिए कि पहले राखी बांध दी पहले राखिए बांध दो पहले राखी बांधी हम बासी मुए बानी कुछ खाएंगे ना सबसे पहले हमारा के बाद में भैया तू बनवा ले राखिया तो हमेशा बनाई यही के तरह तू जिद बाटे। करेले दीदी जी भैया मिला कोई तो अधिकार हमारे अरे हाँ तो हम कहाँ तू ये देखते जाना तो वही लग रही है रोवा के देखे जरूरत तो नहीं अरे बाप रे छाता ठीक बा बोला तनी भैया बोला अरे खुश रह बैठ जा पहले ही ना के पानी पिया देबे त ना ना, राखी ना, राखी बांध ना दीदी बासी मुए भौजी बनाला ना तब का हम तो हर एक साल डाल बांधी ना हर एक साल भुला जाइना पहले टीका लगा जाला आ पहले टीका लगा देना हां पहले टीका लगा ली ओकरा बाद राखी बांध तब मिठाई खियाई तो ओकरा बाद पहले टीका लगा के आ छोटी छीट के तब अथिया रखे बांधी हमरा के पहले मिठाई बनी खाई ना पहले राखी बानी ओकरा बाद मिठाई खियाई अरे हर एक साल भुला जाइना पने यार हर एक साल बांधी ना हर एक के साल भुला जाइना भैया हो या पाना भैया बहिनी जानी भुलाई
रखिया के दीने भैया बहिनी लगे अइहा हो रखिया के दीने भैया बहिनी लगे अइहा हो भैया हो अमिता भैया बहिनी जानी भुलैहा हो रखिया के दीने भैया बहिनी लगे अइहा हो रखिया के दिन खाजा भैया खाजा पूरा खाजा खाई काहे लजाता निया दीदिया के हाथ से खाता नी वो खाइम तो ले ले छोटका भैया के तू ना ना रही खाई रो रे अब ई भैया हमारे हो हो भैया खाली तहार रही है ठीक ना चली ठीक है बाटे झूठा काहे से प्यार बढ़ल न दिया अब तो हला समझा जा खिया जी अपने तोरा दूध को दीदिया बनी जे खियाई लीने मार स्पेशल रोवे कर दिया रखले रही भैया हो धीरज भैया बहिनी जानी भुलैया हो रखिया के दीने भैया बहिनी लागे अइहा हो रखिया के दीने भैया बहिनी लागे अइहा हो टीका लगैलु हो कन्या हमरो साथ दे दिया भैया काहे तोर पैसा का हो गेले अरे नहीं भैया आगे ले जाओ तनी ओ तन्ना ढेर पैसा कौड़ी का अथी बाटे ए भैया चलो जा ले ली भैया के नेग ना छोड़ जाला गांव भर के सब एक खिलवाड़ी के बात ढेर बोलत तनी कमे बोली जानी ए भैया ई कुल का करो तारा हमरा के ना चाहिए कुल पैसा अरे बहुते प्यार दुलार त लोग अपन बनौले रह जाए और का चाहिए बहिन खातिर का अरे बहन तो जानी खातिर कबो हमनी के जान डाली ए भैया ई कुल का हमरा ले अरे रख ला सब भैया का हो भाई तुम के के ई पलंग फर्ज है, खत्म ना प्यार भइल गोल लगत है अरे गोला तनी खुश रह, कन्या रख दा राती के खसी दिन के भर मीट ये भैया। होई कि और कुछ काम होई अच्छा दिन आओ भर रखिए ना तमाशा लगा के रखले बड़ी रखिए ना बनबू ई तो बहनिया हमेशा टेढ़ियाते काहे खिसियाई रही ए भैया उनकर दिमाग जा पूरा मत मानिया जब जा से छत पर गिरली तो उनकर दिमागे उधला कामे ना करेला लागेला जैसे आई ना जाना दम अब बतावा जा खसी खइबा जा कि मुर्गा खइबा जा कि का खइबा जा मछरी अब पूछ ले करे ले छोड़ के ले तू बताओ नहीं पूजा चढ़िए गइल गांव घर में कुल प्रसादी बटाइए गइल खसी मार बगलिए में मराइल बा भैया अब के बतावा जा कि भैया का लोग खइबा जा। बताइए भैया तो मुर्गा खा ला नहीं करना फैल हो गइल बा खसिए खा लिया का बोली? अरे जेकर ले मुर्गा ना खवाई उ खसी खवाई ना ना कोनो दिक्कत नहीं के खसी भैया, खसी चलो पहले मनवा खीर बना छोटका सकते। भैया के खसी मनवा मंगा देता नहीं जा आता तो हाथ ए में बच्ची ढेर साइकिल बाटे चल जाई तन की चटिया पे चली कैसे का हमारे आदमी हो सतरा चल जी का चल ना भैया हमारे आदमी हो पैसा दे पैसा दे हां हां अब हमनी के तरफ से पैसा अगर भौजी आदमी चल जी चल ला भैया ला भैया पकड़ अरे काहे के हमनी के देतो सकाल ला भैया एक खसी ना भैया ला ना ना रह दे भैया तेरा लेवे के पड़ी अरे बहन तो हनी के कितना श्रद्धा से भैया हनी हजी का के कितना ही हो रह जाई? दे दीदी खुला बा हां खुला बा 50 गो अरे खसी महंगा मिली हो कन्या भैया पैसा ले ले बड़ा ला भैया खसी 700 के रुपए किलो चलता है भैया मिला ली हो में ले अब बहिन गाती आता ना ना कर बजा का कर बजा हो स्कैनर अब भेज दे ला त मैं ले ये ले बजा त कब दे ले बानी बुचिया चल जाई जी बुची मैं हमारे को बिल बैठा साइकिल पे बैठिए चल जाई स्कैनर भेजन जाई भैया के चली हमने निकले से हमने का अपन टीम भाई हमने के एगो राखी बंधन के वीडियो रहते भाई बहन के प्यार ऐसे ही हमेशा बनल रहो सब कोई के वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जाए सबके साथ भी देख ले वीडियो में यही तरह फिर खइबो जा सुखल सुखल भूसा घास भौजी भौजी का जी बुची लाई राखी लिया भी का जी एकदम आज लियावे के रहल हटे यार 3 दिन हो गए रवा का पैसा दे 3 दिन त आजे न रखिए बात लो ऊ तो बटल ही बाकी आज राखी भाई ये सोचा तनी कि हमार भाई आ गई रही तो हम मुंह ताके के पर रही तो घर में मर्द मानुस भइए नहीं का तरवा जानते बानी तो का कर भौजी जानते हो ना कि चल गनी पढ़े त लेट हो गई थोड़ा बहुत हां ऊ तो देखा ठीक लागता हां ठीक लागता कितना के परल है जी हई आई 30 रुपया के देले हम सा हई 30 रुपया के जी पहले डिब्बा में पैक क के देत रहा 30 रुपया नहीं 30 रुपया का हाय तन छुट्टा बा ना ई नग बैठाल तो और 40 रुपया हां हां मांगा तो कुल 100 रुपया खत्म हो गई हां आ 10 रुपया बचा रहे तो अच्छा 10 रुपया बचा रहे तो अपने बाबा खिया देने ले लिया बाद में अरे जाई आज ऐसा न होता ना हमर दिल छोट नहीं के 10 गो रुपया का समोसा खा गई नहीं तो हम मांगब रहुआ से अभी भैया नहीं खाई का तो है ना अभी भैया नहीं खाना लेकिन फोन कैले रहना हम पुआ पूरी बना ले बानी जाता नहीं आज सांझी के मुर्गा बनाई बाकी खा ले रोहर बनी
हां बनी हमरा घरे हो बनी हां आ सुनो ना त भैया है तनी बुला दियो हमहू आई मजाक कर ले उनका से तनी से मजाक करे हां छिनार खुदे आई तो बहरी मार लागी खोजे रउए के खोजे लागेला कि छोटी कहां बड़ी छोटी कहां बड़ी तनी ओकर मन बजोर बे ना बनी घर में और के बाए बोले आदमी उनका शादी सेट भइल बा हाँ ये बुची जी का कहे के बा शादी ठीक भइल बाटे लइकिया ठीक बिया तनी अभी पढ़तिया अभी लोची बिया काहे अभी शादी करता लो जब हो जे नहीं छोड़ दी जा रवा खातिर के रवा के संग लेके भाग जा हां आजकल के लइका तो विश्वास नहीं के बाबूजी के तबीयत खराब है हम भैया के बियाह शादी होई त घर में को करे बोलिया हां ये टेंशन भइल बा हां हां के जाना त दादा मती खेती बदली है लेके भाग जाई त मल तिलक दे हमनी के आ मल ना चल गावल धीरा जाई ठीक बा जी बुची ठीक हो जी खा ले ना बनी त खा ले जैसन है तैसन बताई काहे लेट करेलू जो बाबू मिले खातिर तब लेट करेलू सुना उई बताओ तू छोटुआ ले काहे छोटुआ ले देखनी कि बड़ी हंस के बतियावत रहू अरे छोटका थोड़ा बहुत हमारे कॉलेज में पढ़त रहे यही से तन उन्हें बोल रही ना तो ओकरा से हमरा से का मतलब बा वो अपना घर है हम अपना घर हमनी बैठ के कहत नु हां कि हमारा ओकर चक्कर चलता हमनी के रात में बतियाई ना जाए हमरा बड़ी खीस नहीं खे देखा तापन कुकुर देखे तो घर मुंह पर मुत देही ऊ तो मुत दी अलग बात बा लेकिन तारा देखो आज के बाद ओकरा से हम ना बोले के बा ना बतियावे के देखी रौरा कह देनी त हम बोलबे ना करो ठीक बा पक्का जी जान तू छोटी तू ना रहलू घरवा नु तार भर दिन तारा दूरिए पर ताकत रही ना लौकेलू नु त हमारा जना के रहले ना जाला तार देखो आज देखी जी हमरो के से इतना प्यार हो गइल बा ना कि का बताई हमू अथा प्रेम करी ना कुकाट प्रेम करी ना हम तो तड़के खिला दे का कर हाइटे कम बा हमरो के ऊंचा बा कनी की नइखे बुझात नु कि जे रोपले बा उ का खाई हाइट में जी हाइट तो कितना मजा दे मजा तो देबे करी हम अरे माई रे माई आहो सुमित ई का हो पूछो ना उ ई का हो सुमित फेयर के कापी के बात तो गोतनी के लइका नु होले हो ए माई ऐसन कौन बात नहीं के कापी लिया के दे दी हो सुमित तारे से ही उम्मीद ना रहे जान ला अरे तो कापी किताब के बात होत घर चलो हाय बतावा ये ठेला कड़ी हमर नाक कटवा के धोली के चल घर चल हाय बतावा हम 1 रुपया जुटावा तनी की बार बिया हो गई आ तनी को लाज शरम नहीं ला कि डाइनो साथ घर छोड़ के वार करली सन आ तू हमरे घरे एथी करत रो हां ना देखो तार गलती सोचबा कहिया से सब लसर फसर लग रहे हो सुमित हां बताइला ना हमरा से अरे ई तो लइका के बुद्धि बिया तू भइला हातने दिन के ताहरा ना बुझा के का गलती का सही करत रो अरे झूठो के मार तड़ू काहे कोनो गलती नहीं खे चप्पल से तबड़ाक देखलो थप से न मारम चलो घर चल अरे माई छोड़ रे तुम्हारे तोड़ ले माई आई खिलावड़ी हमरे इज्जत के एकदम नाच कर ले बिया सुमित ताहरा के तो छोड़म ना तू भले कुछ हो जाई हां आवे आई बेटा हमरा के नीलाम कर देलो काले बाड़ू हो काले बा ए काले बा सुमित ताहरा के तो मोर तो जहर दे दी ना लेकिन तार माई बाड़ी नु उनके दीदी कह के अरे तोरा के तक काटम के हमारे तोरा के दादा दादा हां सास ने के तो कोई चांगले जाई का बाल बाजी का भइल बा हां आ तो एथी करे पतो हड़े खड़ा होय क्या करे त तारा देवर हमरा बेटी के जोरे का कइलन हो का का जो हम देखनी है उ कहे लग नहीं खे कोने ना कहे लग नहीं खे भगवान हमरा उठ पाए तो के नु दबचा में रखम जी काहे रखम हमर बेटी छोट बियाह त टीवी देखे हम का जानी कि हमरा घरवे में टीवी ड्रामा करे लगी हन हैं अरे एक याद रहा सुमित हमरा घर बा अरे ना कुछो बात में खाली बतियावत रही कापी के फेयर के बारे में करेगी गला के पीछे के बतियाला हो होने अनहरा बगैचा में आई हो दादा सोच के तो बड़ा बुझाता टोला वाला के बात है तो सपोर्टो करती हो तू घर आवे में भाईयो बतिया तरह नहीं के चिन्हात हो हां उ तो लाइका बिया कनु ओकरा के तो हम बोलबे करब हाय जवान है भइलन पहिला इनका ना बुझा के कि घर के इज्जत है कि बाहर की इज्जत है तू ही बता हल्ला का कर पिया तारी हल्ला का करो थी का कले खलवड़िया ए भी पतो जानती न गुती ऐसा करब उ जाना मत तारे के निमक चटा के बस हमारी में फेंक कर दिखला करो जानलू हमरा के इज्जत केले बड़ो दादा बुआ ना कोई नहीं है दादा अरे रोत नहीं है चाची जी लिया तनी राखी पहले राखी बंधनाई जौन पानी बाबू जात के वाला नहीं के करे के जानी जानी बल्जी कुल ना करो ठीक बा खेला करो मारा नु के मारिए जाइबू आ तोरा के काना मुंह से कन्यादान करेगा सोचनी क्या करेगा सोचनी रे दादा
कहतड़ा भौजी कहतड़ा चाची के छाती पे के बाती तोड़ देला भौजी कहतड़ा के नहीं के बुझाती के हैं हेलो बन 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 खिलौड़ी राखी आज के बाद ताक देली देखो मुझे ऐसे मत करो छीटो ना मार हम लोग जीबू अभी छीटो मन तो छिक छिक छिटा सोच खड़ा रह सोच खड़ा रह गवा गाना न त मार देम लता से फेका जेबू अपने घर में कुछ करता बहरी के लइका ना मिले सन मर उरिया के बेसे का बहरी के लइका ये को करता रह हां ल बना बनाना अरे माई बनबे कि ना तुम्हारी इज्जत डूबे जा खाली जा चावल मुंह में पूछ दे हमारे के डाही चलू तू तो दूसरे घर के तू तो अपन माई रहे ऐसे मार दम लोला कुछ जाजी मामा जानिए त का कहिए रे मौसा जानिए त का कहिए तना धनी घर के हो गया मार के पूछ दे मतलब बना अरे एकर जरूरत है का बा और आगे बढ़ल बना जरूरत के है मार फाड़ दी सुमित्रा पे देता के मन नहीं करो तुम्हारी इज्जत ले ले मार दी गोपिए तोड़ दे मार के हाथ आके करा दे तो हाथ हवा धर बन खिलौड़ी बन कौन नहीं पूछ दे माथा बना नहीं हमरे से राखी ना बनाई भतार बनेबू आय हो ए बेटा हुआ तारा के हम पोसले बानी हो का नहीं के तारा के कोइले बेटिए पति रात जन्नी हमर देवरात नहीं खेती कर मार दे बान हां अरे तो अपन का पाक फोड़ के मार दे देख खिलवाड़िया जानलिस कि हां लड्डू की बुजी ये किया इना पिए जैसे बाइक खिलवाड़िया जे तुम जे ठीक होता बाना हो बनवाइबा कि ना हो ना बनवाइबा सुमित हमरे से ना होई खबरों तो ना क्या होई दरवाई बू आई हो भगन नहीं हो के का कहतनी है प्रभु ने के उठा ले जाओ दादा ए पता ये समझाओ कुछ समझाओ मैं आए बेटा हुआ तू का कह चाहता रे देख फांसी लगानी घर में अब एकर ले ना बोलम लेकिन राखी ना बनवाइम ना तारा बनवावे के बाद देखो कहते कितना ही अंदर घुस गइल बा सन की राखी नहीं खसन बनत हाय बाना हो अब 2 साल से कने हुए राखी नहीं के बनती बेटवा ई खिलौड़िया नहीं के बनत परोसल ना बनलस तो जननी की चलो सही नहीं के बना झगड़ा झूठी कइले बासन मार दे मुंह में से भी मार दे यो जान जा ना रोत दे हड़ आज हमरा नजरी से गिर गइला नाती गिर गइला खिलौड़िया जैसा लइका मिली लूल लांगड़ कन्या अब उठे पतो अब उठे के बात मत करी पर से हमर फुआ मरा रहे न गई को मैं फुआ के मारने में गई रही नु फुआ भी कर रहा तनी मोछे दरिया ने पाकल दा चार गो लइका बस देख रे करिया नु ई जवान पे जाइला लइकी रह गई मैं बुढ़बान लेकिन क्या करी इज्जत ये तो चल जाई नु हो जान पूछिए हमर देवर नु लगानी मत लगाई मी खुद ओसन बारी हमर देवर ठीक के ना भैया ना कह पाई आयो भगवान सुमित जी हमर घर के पतो बर लाग बाबू खेलवाड़ो बर लाग बाबू आज के बाद ओरा गली देने नजर आ गइलू और आंखें निकाल लेम सोच ले खेलवाड़ी देख खिलौड़िया देख जौन भौजाई कहत रहे कि ये हमर जी चाची जी छोटी के होय देम बीएमसी के होय देम का कोली इज्जत ये त ले भी तलु ये भी पता चला तू घर में को खाए ना दे हम 10 दिन खिलौड़िया आई हो प्रभु जी हम का करी हो दादा कैसन तो दिनवा लागता कोनो पर्व त्योहारवा बीतेला न तो अजीबे लागेला अच्छा आदमी कहे ना कि काली मैया आई रहेली पंडकौआ के दिन चल जाइली ऐसे लागता कि दिनमा उदास लागता कहां बानी जी दीदी जी का हो कने हम तो खोजते रहनी ही कि कोई आओ मनसाय ना निक निकला तो मोर कान का आई जी मनसाय ना करे आजकल को घर बैठे के जुग नहीं खे जननी हमरा घर के लीला जानता नहीं का हो छी तारा घर के बाकी मार लीला हुई हो अपन घर के निंदा शिकायत का करी है दीदी जी हमार देवारा छोटी बुची धार आई रहलन हम उनकर माये धइले रहली हो जान जाई वही में हां बरियारी त राखी बनवैनी ह जा राखी ठीक कइलू हो कने ठीक कइलू हो अच्छा ये बताऊं तो बेटावा हरनी बिटिया के तनको लाज हया नहीं खे ए कने आ त ई मार छोटी बुची हमने के क के झूला रहे नहीं जा उनका के उनकर होई नहीं अथु निकल गया नहीं औ ना त कहत है कि बिटिया के माई हम सुमित जी के ना सुमित भैया ना कहम ऐसे कौन जुगा गेल बा हो अब का जानिए दीदी जी देखते बानी जमाना जुग में आग लगल बा लेकिन जादी कहम मत के
अन्ना हो अपन घर के बात अपन बाटे। दर्द याद के बात बा हम कहम। पागल हो ना कहब लेकिन धीरे के देखो को दिन के बिया जी देखो तनु डरामा हां तो कर माई कहतड़ी दूध पिए ई ना के टिक टक के केहरो भेज देबे ना जाना तनी दीदी जी आजकल के जुगे जमाना में आग लागल बाटे दूसरा कोई के बेटी रहती सन त अब से त ना क्यों चिल्लावन कइले रहती अपना बेटी के बेरी कैसे छुपाई छावा छपतारी चाची जी कैसे छुपाई आ दोसर के रही त बोले त बाप रे बाप बोले गांव पुंगवले रहती अबले अबले गांव पुंगा देले रहती कि आ ये दादा फलाना के लइके धराई ले चिलना के लइके धराई रे अपन लइकिया के बता कपारे हाथ धके रोवत उहे ना कहनी ही कि अब से दूसरा कोई के घर के रही त जेकरा से ना कहे के ओकरा से आदमी रास्ता में ले रोक आदमी के अथु पुंगावे ई तो बच्चा रवा ठीक है कहता है त के जोरन बा बेटवा कैसे तहरा सामान में आवत न हो उ बेटवा के लाज बानी लज आदमी के का करम अपना घर के अब का ज्यादा का करबू ना माई बाबू रहत ना जे तहर सास ससुर रहत तहरा अथु बना ना घर रहित लेकिन जाए दी अब जल्दी बियाह शादी क के हटा देम जी ये कुल कर ना का दा गोती उतारा सोचनी कि जाए दा पढ़ लिख लिया त नौकरी चाकरी कोनो क लेने कि नी बेटवा ए कने बुरा मत मनी है लेकिन उ नौकरी कोनो जीव में ना करी है ई तरवा ठीक कहता नी दीदी जी पैसा पानी में बहावत हो जा जोरन बात तनी को जोरन मोल तो धोधा देले हई हो अभी का घिउआ में के तनी मनी बचल हो ना तरह जतन दूसरा घरवा से ले ले मुई अनि ना, जोरन बहाना खाती नहीं तो जनते करत बनी है। रहले कोनो बात ना छिपेले जनी सोचनी ना ना करे मनी के तो खुदे एक हाँ, से निकल रोटी गइल बा। पस जाई लेकिन हाँ, बात ना पहुंची कने जातनी घरे हमरो घरे आज महाभारते लागी उ जनिहन ओकर पापा त बड़ी मार मरियन बबुआ जी के जननी उ हमर भाई हाँ। वाई राखी बनवा के चल गइल बनी के बबरू हां त पता नाही हमरा घर त लीला लागल त माई धीरे धीरे से फोन कर देनी कि माई ना आ पाइम जल ले न त हमरा घरे मारे लगियन कहन कि घरे ऐसन लीला लागल बा त जातले राखी बानी ना ना आ दुगो बहिन बाइसन बांध देले होयन से आके राखी तब का ठीक बा हम जातनी जी देखो ठीक बा, ध्यान में रखम कोई से कम ना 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 कैसे ना कहो कहतन सर मारा डंटा वाला अरे गलती है यार रही के गलती है कहां रोकिया जातला इहे रह गेल बना हां खावत है भर रस्ती जान त लगी धरैबे ना करब टंगरिया सर गांव घर में मैं बताओ तो इज्जत के नीलाम कैले बना कितना फैशन में रोब में हई बार झरले वाला गलती नहीं है भाई आप तारा गोड़ पर गिरते जान छोड़ गोड़ पर गिरतला आदत छोड़बा कि ना छोड़बा छोड़ दे तारा कान दो उठ कर अब गलती ना हुई अब गलती ना हुई तू गलती लाई कामे नहीं के कैले हमार लेखा अकेले आदमी मां की छोड़ देता ना तो दूसर काट के ऐसे गाड़ देता सा चल ना जतनी पर जब कहा दी गलती नहीं कर मारा चुप रह फोन मत करम कर आज के बाद ने सकल मत दिखाई है अपन चेहरा घूमत लग गइला सर त तोड़ दे भेजे गोड़ा में हाथवा चले चल हट हट रे हट चल हट नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी अपन टीम भाई हमनी के परिवार की वीडियो अच्छा लगता है तो लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगले वीडियो में मिलेगी बाय बाय माई कमर अरे दादा अरे दादा अरे दादा अरे दादा अरे माई अरे ना कुछ धान पर मारा तनी बढ़ते नहीं खे सबन के धान गोतिया पटीदार के तना धान बढ़त नु के हमार देख के रहले नहीं जात जात ई खेतीए को क्या रे ई कुल का पट उठा पटक करे लगल चलिए बुझात नहीं क्या का काज कहने का चल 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 जल्दी कर चले हमरा के नैहर छोड़ आई नहीं हो हां का करे नहीं हो कल राखी में ना तो राखी बा तो मैंने जिंदगी भर राखिए माने खातिर तो जाइयो का है राखी बना ना जान का हम पूरा तो इहे लागल बा राखी बांधम राखी चल बांधम चल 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 है तन से अथी से बांध ले पीछा में हाई बांध ले में थिले मैं कपड़ा लत्ता बा माई खातिर ले ले बने काट गो साड़ी ओड़ी चली बांध ले माने जबे मन कइलस तबे झोरा उठैले नैहर चली एने देखत रहे कि धान हमर बढ़ते नहीं के एगो अलगे टेंशन बा तोरा नैहरे के टेंशन का है विपत जीवन भर लाग रहे तुम भाई भतीजा के राखी ना बानी काहे तार भाई भतीजा आइजा आगे ना बन भाई देखे बस फालतू बोलम तो जानता नहीं कि ना हां माने एको गरम बाकी ना छोड़ब हम भाई भतीजा के बारे में कुछ कह दे नहीं तो ना ना कहो हां कहबो मत करम तो
जीबिया खींच ले मभी। कहते हूँ मैंने सालों मास बढ़िया से नहीं खेला मत पिटाई जा तोरा अब फिर से तनी मारे ना की बार मारे दांत काटने की ना हाथ मारे ना हमरा के पिछला मानसा निकाल लेब की बार काट के। हां तो तोरा भी दोसर का दांते नु कटबे आ बात नचबे नचबे करम काहे खाती। अरे जो दिमाग मत खा चली हम ना जाई आय अरे अभी फुर्सत नहीं के मत तोरा और बहिन आ जान की ना दुआरे पर खदेर दे तो ये बजान जाई जी आई हमारा घर हाँ। हम करे घर नहीं खी जाते तो कोई नहीं अपना बहन के फोन करी अभी मोबाइल निकाली अब फोन करी मना करी कि कोई नहीं रखी बना कोई जाई मना करी काहे मना करी काहे ना मना करम ना मना करो काहे ना ना करम मना करो काहे ना करम एकदम ना करब रवा ना करी ना हाँ। मोबाइल निकाली मोबाइल चली मना करी खोल लौके ना खुली तोरा काले बदल देले मैं काहे रखनी रखले बड़ा का कि मोल्ला लगा के रखले बड़ा कि मौगी ना जानी रखनी रखले बड़ा माने पासवर्डो पर तोरा दुख हो गेल ना हां हम कहे तू काहे लगाइबा हो अरे तो तू अपना घर में शैतान काहे नहीं कि अपना भाई वाले फोन कर कह के आवा ही जा हमरा हमर भाई नहीं हम जाई ले पकड़ खे जाई ले जाके घर में धर ओना हमरा फुर्सत नहीं खे कि तोरा के लेके दिन भर नैहर घूमत रही अते राखी बनबे हम बैठ के दांत चिहारत रही हां त नतिया दोगलन के जब औकात नहीं खड़ा त बियाह का निकाय खाती कॉल दोगला के काहे कॉल रे? बियाह का निकाय खाती कॉल तरह से दिन भर गई और बोल अतने में लागत है दामा हो जाता तोरा शुरू डाल कर ले बड़ा का हो जाए ओ जाए क्या हम ओ जाए मौज आज खाली मौज तू मौज देखा फांसी लगाव तनी घर में कि ना मौज रासा बा हो जे मोटा धइल जो लगा ले बढ़िया से आ लगा लेबे तभी हम आई वैसे नहीं जो अब का मुंह ताकत रे फांसियो ना लगे बढ़िया ले खाली नहीं हर जीवे जब देखत हो हमरा के लिए चली हमने की जाना फुर्सत नहीं खे हमर हाथ बाएं उठ जाई उठ जाई हां तो हमरो बाह उठ जेहू त मुंह में 32 में 18 दांत बहरी आ जाई जान ली हिसाब से उठाइए हाथ हाय देखा त कि ना थप्पा लगा लागे एक थप्पा त 3 गा ढेमुनिया खइबा हम तो 3 वाली खाएगो तू 76 पे खइबे अगर लाग जे हई त मुंह पर तू ले चलबा कि ना ना हां ना ना रे का के दिमाग खराब करे खाली कह दे ना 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 जो देखा तनी कमर रानी आवतिया ए जो मुंह बैठले बानी देखा तनी मुंह संभाल देखा तनी कमर खेलकड़ी आवतिया अगर जवन आ दे और हाथ में राखी बन्हा जाए त ना अगर हंसुआ ले हाथ काट देनी हिया से नु तरवा कह दे हिती हाँ। चुकी बारे हिती चुकी त का हिती चुकी बानी त हिती चुकी चूटी हाथी के परेशान कर देवेले जानता नहीं कि नहीं की जाना घुमा के हैं? खासे त घुमा के खोज ल लमछर खोज ल रखनी खोज ल हाथी लेखा खोज करम फुटर है हमारा करम ऐसा रहे नु हाँ, कि हाँ। आ गन त दोसर एक खाची थूक के मुंह पे भाग माने जाए मुहावा भगवान हाँ। नहीं खाए तू कहीं खाती बना नहीं हो हां हो जवान हाँ। चल तू की चल चल जो ना जोन चलबा ना हैं हमारा फुर्सत नहीं क्रिया खा ले बड़ा अरे हैं त हो से लगा मारे करे अरे करम अभी ना ले चल बड़ा नतिया अरे भाई नतिया कहत है नतिया है तोरा नतिया है हैं? अरे दादा अरे दादा अरे दादा अरे दादा अरे भाई अरे ना ये साल भर के पोला भाई कुल कहां के अरे बाप रे चटर चटर हाथ मार है ना मकान है ना ये बेटा भाई एकदम मार ए भौजी हमारा में तनको जगह तो आओ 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 मैं आओ अरे नतिया घर में ढुक जाबे तो तोरा के दांते काट के मुआई अरे कोया वही में बाहर ले ताला मार दे ज्यादा बोलबे तो का है बेटा वो माने तो साल भर के दिन ले जाके रखिए बनवा के लिया ना देता हां ए भौजी हमारे में गोला पे बताओ कि हम धान देखी अपन खेत देखी भाई होने बढ़ल बिया अरे देखी तो मोटरसाइकिल वाले जेता त ना दूर बाटे उनवा में जाए के बाटे बनवा के फटक से लेके आगे रहता हर साल 10 मिनट में अच्छा हर साल हम ही लिया के जाए और एक और भाई भतीजा नहीं हसन पी के भर दिन गली में घूमत रहता तो कुछ लिया कर भाई हो ना सोवा खहा सोहिला हटे अपन बन के खुश हो जाईता जीतो तो हैं तू नहीं खुश समझ भौजी अब का हम कहीं तहरा ले ठीक बात जा होने जा एक जगह रह के झगड़ा लड़ाई मत करे जा साल भर के दिन हम लेके जाके कच्चा कच्चा से बीतो राय मन से केवाड़ी खोल दी है बतावा रात के मुर्गा मछलिया या बिथुआ लगा के घर में पड़ रही निकलेगी ई रखे चल जाला त एकदम से मन साका सब कोई हो गइल बाटे हैला हो बेगिया काहे बेगिया जे हमरे के हमरा पे रोक ना लो गिर जाई कहां ती हमरे के
चप्पल किनत नहीं के टूट गइल हुए 4 साल ले पहनत रहनी है चप्पलवा झाला कोनो शादी बियाह में जातड़ू तनी से दूर बटलही में चार देख के गांवे बाटे अगर गड़ जी न माई हमरा गड़ में लइका के बुद्धि बा कह देम कि लइका बिया हमरा बरोबरी के होइबू न त तरह के किन दे हमरी 2-3 साल के बाद चप्पल पहने ला खोजेबू 50 रुपया वाला किन 20 रुपया वाला किले रही ना चुची बाजत रहे 20 रुपया वाला ना हाँ। हां अभी तरह 50 रुपया वाला किन सुन मामी भी लबर मत करिए महर हटे ठीक नु जानते बस तनी समय लागल सन मामी बोले ठीक नु आ बढ़िया से रही है आ नाना से त हक बटे नाना से जान मंगबू तवन दिहन मामा और मामी को पलंगवा जब मिलल हस आऊ हाँ। जो करेला अभी सुत आधा खेलवड़िया मारे लागम विपत ओपना सुतिया मामा लागे खिसिया चल त भूख नहीं खिनु लागल तन बजरे पे किन के खिया दे तोरा के न त जइबे तो जिगा लगबे थी करे नहीं मामी बना के रख ले हिया उनजे हां खाई चल बतावा भैया है पूरा है दुनिया हा हो कैले माँ है सबकर है खेत बधर है रोपात आई है एगो सरवा हमारा घर में जवन है पड़वा है जन्म ले लेलस आज ले ओकरा है तंचो है घर के टेंशने ना है भैया अरे मुआ दसर है बुढ़ौती में अब का हमरा रखल है देह में जोर जी बड़न आ गोला तन बाबूजी गोला आई रे बापा रे खुश रह सही रे कैसन हो सरे आ ठीक है ये बाबूजी राखी हनु त राखी बनी आइल बनी नाम नाना अरे हमार हीरा खुश रह कितना है बड़े गो गेलिया रे हां देखो त जल्दी बढ़ गुलसिए बाबूजी के आई पढ़ावत ना है रे आ बाबूजी पढ़ाई 5 में पढ़े ले अभी 5 में पढ़े ले आ काहे तू हेजा बैठल रहत उरे दलानी घरे खइलो होला ना अरे हमारा खाए पिए के है टेंशन है कोई के घर के दुआर पर बुढ़ावा मरा था कि जिया था कोई पूछे खबर ना ले कहत रही कि मलिकावा अभी सौपा मत हो बेटा के त ना तू के बेटी हड़ुसन तू के करे नन्ना के अरे छोड़े पकड़ो का नाना के थियो आई डोरिया काहे के घिचत है रे ए बाबूजी मलिकावा देख के अपन हाथ काट लेलनु बताओ त अरे बच्चे बताओ ओकरा कहि जवन है मलिकामा है दे देला है सरवा उमा है घर में हमर बिलवा दे बताओ तो 2 रुपया तोहरो हाथ पे नहीं के हमनी के हाथ में या हमनी के 2 रुपया देत रहा अब तोहरा अपना ही के सोचे बा के हमरा के दे चश्मा अल्लाह या पावर वाला ह फैशन अरे वाला यो ह किया है खराब है ना लोग स्कूलिया में माई पैन लगा के आवे से लिखे नी सा तो पावर वाला कल कोई है ना ना लो चलो सा घरे है पानी ओने है पियस अच्छा चलो तन जा तू खइले ना कैसन झुरा गुल बड़े है बाबूजी अरे ये तना हमरा ऊपर आफत विपत आ गइल ना अब हम तो से ना बतिया रोवे के मन करत ज्यादा सब्र बना दुनिया के देख के चलो घरे तू हो जगह बतावा ये कएगो घर के लइका पैसा लेत हस नहीं ठीक है काहे रोई बा ये तना है बाप के सेवा करे वाला एगो है लइके पे असरा कइला है आ उ सार बुझाता न कि हमके यही जे बुढ़ौती में मुआ दी ज्यादा बाबूजी का उनका करबो हतनी काम ले टेंशन ना चल रे माई चल सही चल के आराम कर सही पानी पी चल खा पीला कुछ झूठो कहत लगे खा लेन चल तम दीवा त नहीं कने वैसे सुमिता घर ही बे अरे वो सरवा के नाम मत ले हमार खून गरम हो जाता उहे सार सही रहतन त ये घर में हमके कोनो कष्ट होइत काले बड़ हो जाई भैया मोरे राखी के बंधन के ना भुलाना अब बहिनी के घरे चल आना मामा तो तार गोइबे ना कलन जा तो हम ही आगो मामी ई हो जे रखिया हो बड़ी आना मुल्का हो काहे ऐसे तक दाना जी मेरे बिना लाउर खाने आज कहीं न जाना अरे राड़ी अरे राड़ी कतरे की ना भागा तारे की नान का गोजिया घुर दे मुहाए में त भाग जाई जी वाले खेले मारो आइर बन अही रे बप्पा अरे कौन डरामा कैले है रे हमर माई बोल हमर बेटा बोला तू ससुर हो ससुर हो तुम्हारा बतावा इसके अपन
के हो तेने मन कहनी के- अनु ना त कोई न जाई हैं मने का ड्रामा लागल बड़े घर में हैं कने का ड्रामा देख ले रे सरवा है देख ले देख ले तो लेखा हमारा ही घर में आई लड़की के मार के आई खरिहान के ले रे मौगा ए बाबूजी ई नहीं के कोई धइल हटे ठीक नु अरे मैं पड़वा यही में कमी है इज्जत ना एकदम हमारा तन ताका मत है ते हथिया ही निकाल दे अरे काम भया दादा काम भला माई कमर आयो माई आयो आवा नोटिस बाबा घर में नागिन उतरले हतरवा समझी समझावत नहीं क्या बना भाई राखी बनवा दे तो करौरा बाकी बाकी ना छोड़ो अरे अपना हमारे पहले ना ना हम ना जान तो काहे आयु अरे तू अरे भैया के ना रखे तू जे का चाहत है रे लिया के जाई का चाहत ले घर में हम पूछने की चाहत आई हां ये बहुत लेके तार मरे यही घर में अपना भाई के लिया जा कहते मार दबो देख दबो खून है जैसा दुआर पर चढ़ो दर्द के भाई अरे हट तरवा कहीं का मौगा तू मौका हो बुढ़ाऊ तू मौका रहो अरे तोर भाई पूरा खानदान मौगा अरे रहे ना छोड़ दे जय तो कि मर जाए अरे बुढ़ाया आ बुढ़ाया आज तक कहत ही अरे मरता चाहना तू हो आवा नहीं निया अरे आई ठीक ले हो का कनी हो माने का कनी हो माने ये हमारी इज्जत बने का जाओ कनी मुंह को मारा मुंह मार मरिए तेरा के मार आओ आवे बेर तो करता होता नहीं आओ नमस्कार प्रणाम हम माने के रहे हम अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहला के फुल एंटरटेनमेंट अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट कर दो जाए सबके साथ भी देख ले सही में लगता है एक्शन आई रे यार क्या आओ फिर से ओजे मारो ए जे जकरा के मारे के मौका ई न करे कुल कोई धइल ह ई नहीं के कोई ओए धइल ह क्या टेक लिया ई एक आज काहे हंसत हो हम कोई रोवा करे छोटिया आयो माई का माई कहतन जतनी मामा के राखी बांधे आ तू बाबा के खिया दियो बढ़िया से आ घर देखत रहियो हम आइम ठीक नु बाबू हमार आ पैसा तरह के रख ले पलंग के नीचे एक घंटा अरे रुक जो माई हम आती चाची घर वाले ना भैया गड़ी के राखी बांध के तो चल जी तो हूँ अच्छा ये बताओ का ते राखी बांधे जइबे जना तड़िस न कि पर साल हर साल भगा देवेली सन आए अब अपन भाई नइखे तो तू भुला जो कि तोरा खातिर कोनो राखियों के परब आवेला जनलिस एही में भलाई बाटे मान ले पाट पटीदार के का राखी बनबे जब ओकनी के इतना सरदा रहे तो चांदी के राखी हम बनवा के उनको विदा कइल रही कि जो छोटिया बान है आ हिती चुक रही सोही घड़ी विदा कइल रही वो घड़ी मना कर दिली सन फिर ते अइलिस फुआगा से सियान होके तब वो गोइलिस पर साल परिवार साल गोइलिस तो ना बांधे देलन स मैं ऐसे काहे करन जब भौजी भगा देले रही जा भेद भाव करेली सन और का कि हां एकर कैसे ई एथी करतिया जा तनी आज घर खाली देख ले तनी अगर इनका परी नहीं जाए बाने दिहन जाना तब फिर अब ना जाए छोटिया बार बार कैसे तो कहला अपमान सहऊ वाला गुनाहगार होखेला आज हमार भगवान जी दे के छीन लियलन तब नु आज दूसरा के मुंह देखे के पड़ता दुआर देखे के पड़ता न तो रहतन जब बाबू लोग तक का हो जाइत ज्यादा मामा के बियाह हो जाई मामा सन के बियाह हो जाई ओकनी के लड़का फैका होया सनु त बने के लिया चलम तारा के चुप हो जा मत रो आ घर संभारी हो मत जा ठीक नु देख मैं खाली इनका परी देख लेवे के इनका परी बाने देता नहीं लेकिन आई भौजी हो फिर अगले बार समझाइबे नहीं करो अच्छा ठीक बा जो आओ देखो तनी का करे लिसन का ना जातना मैं आवत नहीं काट को काट लेकर दोनों बोले लिसन रे कैसे ते जइबे राखी बने वाला तो बुझाते नहीं थे जो जो आओ जल्दी आओ कहे कि माई के जाए के बाटे
हे भगवान जी ये काला जेकर अपन बाल बच्चा नहीं खे ओकरा के कौनो यही से कहल है भगवान पंच बरोबर हमरो के करी लेकिन का करम हमरा करम में ये लिख रहा है कि भगवान देख के छीन लेलन का करी अब ए छोटको छोटको का जी दीदी जी कहानी ही कि दीदी जी ना आए राखी बांधे काहे जी फोन कइले रहनी है काहे ना मुनके राखी बन्ने कि जान कर दे याद में कोनो कांड हो गइल बा ही दादा कौन कांड हो गइल बा जी अब के जन फूल के ना बतैली बस कहली ये भौजी बच्चा के राखी बांधे ना आईब तो हम कहनी तो भेजी तो कहतली ना भेजबो मत करियो कोनो दिक्कत भइल बाटे मतलब ओतना खुल के ना बतैली हां कल मोरा डरल नहीं खेन जी अब हमारा तो ये लागत बुझाता निक ना लगी कोई भी राखी बांधे आई तो हां जी ठीक है कहतानी तो कहनी दीदी जी की ना आई तो हम कही ठीक है बाटे कोनो जरूरी रे कहां गनी हमरा घरे के जन हमके लागता कि पानी कटले रहनी जब राखी बनवाई के नहीं के तका थी करम जाके लिया पूजा पाठ होय गइल मुर्गा मछली बनावल जाता नहीं कुछ खाए के हां हो पानी एक महीना से बीतल बाटे एकदम मन लुलुबाइल बाकी कब खा लिया जी बाबा बुझाता कोनो चीज के स्वादे नहीं खे मिलता तब का जी दीदी जी देखी ऊ त कहा कि पनीर और मशरूम जिंदाबाद बा पेट में पुत भातर बा पानी आदमी खइहन पिहन ना त का करी आ कहनी नु के ना नहीं रहली ह छुट्टी जा ना हां त परो साल भगवान जा हर साल भागा तो वो बेहाया लेखा आ जाती है के जन काम नाता हाथ रखे के बा बाद नहीं कौन नाता रखत कौन जरूरी बाटे देखी दीदी जी रवा अगर बनाओ कोई तो बड़ा अपना मर्द के दम छुए दम कर हाथ से काट ले देखा पानी हमारे मर्द बाबा हरे ही तरह बच्चे एगो देवर के हां इहे कना ढेर घर बन रही ना ना हां त राखी बनवा लेम त हमरा से खराब कोई ना होई तो माना कर दी हां माना कर दिया का जरूरी बाटे अच्छा रौरे ये बताई तेरे बतिया हित ना त हइए नहीं खे रखिया बनाए के बेरी मार बड़का नाता आदमी जोड़े आवे ना ये तो आदमी देखो कल तब अपन बहिन ना आइल हाथ सुना रही कोनो दिक्कत नहीं तो का हो जाई जी हां एक साल हाथ में सुना रही हमार मर्द जियत नहीं खे बाहर में बात ना। ओकर के राखी पाना ताके का जरूरी खाली अपन नियम बन गइल त आदमी करत काहे जे तीज व्रत कर तो ओकर बरदा नहीं खे मरत ना तब का हो कन्या उ सब खाली इंसान अपन मन के सबूर संतोष खातिर करता करम किस्मत में ब्रह्मा जी लिखले बन कोई ना मिटाई करम किस्मत खराब रहे तबे ना चाची जी के उ दिन देखे के पड़ता एगो बेटो भगवान जी देलन त वो छीन लेलन ए दीदी जी कानी हां करम किस्मत बाकू होता ना का तू करे के बाटे आ ना छोड़ा जाए अब की बार आ गेली तो एको करम बाकी नाक छोड़म हां छोटो तक के भगा दे और वो जान जाई हां त अगर नाता हाथ धरे के होई त हमारा से नाता हाथ तोड़ दिया ऐसे कि भाई उनका से हमर साथ घर एकदम दूर रहे के मन कर ये दीदी जी रवा ई कौन बोली बोलत तानी जी एगो बात कहनी काहे दुआरी पे घुसुरा के बतियावत रहू हदिना में कहिया जी चाची जी नहीं रही केजा काची लोटा में ले रही हमर मन नहीं खे परत नहीं खे मन परत तू बड़ी भूला जालू दुआरिया पर ना निकल के बतियावत रहू हमरा से देखनी वही से हम बहुत सोचनी कि रक्षाबंधन आवत त नाता जोड़ती है का छोटा की अरे ना जी ऐसन कोनो बात नहीं खे रक्षाबंधन वाले में नाता नहीं खे जोड़त हमरा लागत कुछ भइल हमारे भैया कहत रहल हटे कि ये दीदी आया और राखी बने कनी हम नहीं हम अपन घर दुआर छोड़ के मार तहनी के राखी और बनवावे के बताइए आवाने के बनवावे के त मत या काहे टूटे त हो ये दीदी जी मोर चूड़िए वाले के मोट नोट देखी ले रही आ तो अब फूटता लागत आई झगड़ा नान करी ई खन खन बाज के जाने संकेत दे बोला आई खेलवा के कहीं आवे जाए मत दिहा हां जी ठीक है चूड़ी फूटल निक ना हो कने हां बार-बार वो एगो में के फूटत रही त एगो में के दुनु में के फूटत हटे आजादी कुछ ना है जी शुभ शुभ बोली कने के दहिया खाइम लिया ई दी के तन के चीनी डाल दे सब शादी के मुर्गा मछली बनी त दही ना खाई सब रहे तनी चीनी डाल के ले आवा ठीक बाटे एगो चम्मच लगा दे कने बैठ बैठ तक तक खाए के जी अच्छा ठीक बाटे के काला के ताकम जी अरे दुआरी पर ढेर मार कनी आई हसन गांव में के राखी बांधे बनवा मेहरारू एगो ऐसन भगवान दिले बड़नु कि एकदम दिन भर किरिर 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 घर में कोइले रहती है शांति नाम के ओकरा में चीजें नहीं खे बिना बियाहे कोइले हम सुखी रही बियाह होला के बाद तो बुझाता कि सारा जैसे माने मौगत हो गइल हमरा भैया हां का हो भैया छोटी बैठ बैठ राखी बांध के बा एक काम कर सौर दे बांध तो आज ये सुनो भैया ये तो सोचत रही हो हमरा से कब राखी बनवा ल जाए जल्दी बांध दे तो बांधना तो आ जाए आज हो भगवान आज हो दादा आज हो दादा भाग भाग भाग
हाय हाय लाडू ले खेल बड़ू हाय हाय लाडू ले खेल बड़ू हां भाग अरे का अच्छा भौजी ऐसे काहे करता लो हमर भाई निकल तो ये ना भाई ये बाना हां ये देखो तानो भाई ने खान सा अरे जाए तोरा भाई ने खान सा लेकिन छोटा ना है त निहुरा दे म भी एक और तनी दीदी जी आई देख ली रखनी का लागतिया हमरा बिना पूछले बा काहे रखे बनवाइनी हो अरे हां गांव घर के बहिन अपन भाई त खा गल अपन भाई त खा गल हां तोरा के काहे घरे आके रे ये काहे तोरा घरे आवे के अरे मार मत रे अरे मार मत जाए हमर भातारा के पलानी के खाए आइल बड़े का अब ने भौजी ऐसे मत बोलो हमर भाई इनकरा के हमर भाई निकल तो आयरन ये राखी बन पोरो सलाइसी हमरा के भागा देले रहो भैया मर गइल बड़न स नहीं खा तो टोला पे भाई टोला पे नहीं खा भाई रहे पना दिए क्या कर अरे का जाई ला हमर भाई ठीक कर दी माते जो फिर भी हमसे घर बन के आ गई ए का शर्मा ठीक त ना कराइले हो कहानी हनु तारा के माना करत रही तो तुम माने वाला हरो घरे चलो है ना बांध ले लो खूंटा में काहे भाई अपन भौजी ना बांधने देनी ज्यादा छोड़ा ज्यादा घरे चलो आज के बाद तार बेटी लग गई ना त टांगे तोड़ देबिन कर देखो आवा तनी कहां तू जाइबो कहां जाइबो अपने मन के भाई बड़ा ई लाल से सरदा के चीज ऐसे ना करे के काहे में चाहिए जन्मा ले लू अरे जनमल तो रहबे कोई रह लेकिन भगवान जी ले लता भी का बना करस काटा ना बोलली से रे चल ले लड्डू उठा ले दे दे करिए धागा खातिर कितना लोग तरसे ना कि हमने कोई कलाई में आके बांध दे तो हम बांधती तो ऐसे भौजी भागा जो जवन तरस से तवने भतार के बनी है ये भतार तो से ना बनवाइयन जुबा ऐसे ना कहे के कने चलो घरे चलो मैंने बढ़िया कली हो का कहनी हो उ लड़की आइली का राखी कहनी हो बन देहरा ना बन तने के रवा चलत नाता हाथ जोड़े आय कहत रंग के चल बुचिया जावा तनी चल बताई तो हंसिए लगाई चल जाई मैं कहत यो चल तोरा हमरा के उहे नाथ के रखले बड़े इतना दिन से बियाह कइले के बाद त हमहू फसल बहिनो के तुम बेकार के करत है छोटा की जी आय मेहरारू के हिसाब से रोवा ना चलब अपना मन के भइल बनी अरे भौजी अपने मन से चलते लेकिन माने मारला पिटला के का जरूरत रहे ओकरा के नहीं तो ओकरा के माना कइल गई रहल बेटुइया के त का तेरा बड़े आवतड़ी अच्छा ओकर भौजी भाई नहीं थे आ छोड़ी वो तना हाथ ना हाथ नहीं के जोड़े थे अपन तो भाई के खाचा बागेली अब रहुआ पर पीछे लगइले बाड़ी खाचा बाई खाती चली घर में हां तनी इच्छा ना बजे रखिया छोटको देखो दीदी जी गप ते राखी बनावे लगल पर माई कैसे आ गई का दे कैसे आ गई कहते कि तोरा के कहने ना बच्चियों की मत जइए त काहे बोले हम कने जो जोन भतरा बनाओ तो तने भी बनवा ले मटन बना के आई त सरवा आई बार आई पगला देला बस हेलो कहाँ ले बोल रहे हैं भैया अरे सर कहत हई होश में हो जा हमारे एगो मोबाइल है खलिया अरे बतावा है दिन भर फोन क के है परेशान कैले हवस कहत हई सर रख दे न त मर जी सर बतियावा तलस है बतावा है जब देख तब है कौनो न कौनो है पगलैले हवस हम ही एगो लड़की कहीं सर बड़ा जमत कहाँ है बगलिया रे बाबूजी का ये पतो है कहतनी कि नैहर जातनी राखी बांधे आ भैंस गरु बढ़िया से देखम बुच्चियों के देखम बढ़िया से कोइली आओ घरे देआद घरे राखी बांधे आ निसहार क के आ रोआ के भेजलो हंस ओकनी के देआद कहे लग बा संगोतिया देआद कवनो पपियन के घरे भेजल है के कल है जाए करे ओके अरे हम मना करत रही लड़का के बुद्धि ओकरा कहती कि हम जइबे करम देखे खातिर बाबूजी के अथी भैया के राखी बांधे खातिर जाइम सुमित बुला बनवावत रहन त मौगी कहती कि ना नइखे बने के 9 कह के बिक देली हसन उ सरवा हमनी के देयाद ना हवसन उ हमनी के एगो दुश्मन है बसल हवसन बता हमर है नातिन के जब जाले तब हमनी के आग लग के जर जाला हमेशा ओके देख के जरूरत रहेला सन आई एक पागल समझा दे अबे मारत रहसन नहीं राती में के आदमी नुत आदमी छोड़ावलस अबे मारत रहसन कि आए जब दुख पड़त त ई आदमी जाताटे आया तनी से सुख बाटे के होखत त ओकनी के लात रहसन हई या ड्रामा करे ऐसे आदमी करेला आए का कर भी पतो है अब तो है शरीर में हमारा जोर ना न त सार लोग के हम दिखा देती है एक के दिन में होश में हो जैतन जा ठीक बा जा तनी नजर
देखम बुचिया के देखा है आराम गोल से आई लागत जाइए तनी गोल पैसा है लागत कौड़ी खुश रह पैसा ले लाई रे पैसा बाऊ करे के 10-5 देत रहम मान ली कि अब तक कैसे तो कला हितई न तई जाला आदमी अपना मन से आला उ लोग के मन से तो भौजी रुकियो लिहन 1-2 दिन त बढ़िया से देखम जुग नहीं के तरी खराब रुके बा वाला है सिस्टम बेकार हो जी पतो ये बताओ हमके पगल आई भी अकेला है भैंस करू ना सरे आइरन त बुचिया भी फुसला के 10-5 दे के काम करावत रहम हम अइबे करम अपन थानावा छोड़ के जगह बसे जातनी हम जातनी जाके खाली करे ये बताओ है 5-5 को भैंस ऐसा मारत ऐसा कि है गोबर के खांच मचा देत ऐसा दिन भर है बटोरही में हमारा कमर में दर्द हो जाता छोड़ दसा यही हमने किरण से हमने के अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सब शादी विदाई अगला वीडियो फिर मिलेंगे बाय बाय चलो जानत रही दीदी ना बुची अरे दीदी कुछ का हमनी के गांव में विकास ना भइल जन ले आओ रे छता बंद करे पूंडी ना छपा तू ना फत कइले बाड़ू कैसन बाटे ये गांव के कौन मुखिया प्रधान बाटे बचिया कि अभी तक से रोड ना बन हां रे दीदी हमनी ढेर ना निक बाटे रे विकास ना भइल रे दीदी आजू के विकास ना भइल मोबाइल ले ले बैठ जात ना जीती विकास कहां से होई ए दीदी दुबई के बाहर सना नेता में अंतरी हाँ। तो ओकनी के जीतलन सन हुआ फिर हार जे से दोबारा तो ओकनी के जानती का करेलन सन फरल बाड़ी बचिया ई का करत रे कुदरुम ना हरे हां ई कौवा जाऊ रे मतलब अथिया वाला हई बनावा में के ह हां अरे का हो तारो आदत ना गइल लगात उच्चा बाए कुछ हो एमे जोहर होई त रे छोड़ दे रे चले गाड़ दे लगे चल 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 तीत लागता रे बचिया कहानी आता नहीं क्या सुना तब थूक बुझा तर रकट रहता कोनो चीज खाती तू तीत लागता रे अरे हाथा ना कुछ बात के खाए के ठीक नहीं कोन राखी बांध के ठीक नी आ नेगले की आ भौजले खूब सुहर शिकार बनवावे की ठीक शिकार कहता रे। कही है हाँ ठीक है कहता खसी के शिकार खाए के बचिया में कपा रगी जाए लगे देख बचिया नीक लागता तोरा में सेट करता कैसे धर करता तू रे कुछ दूर खाती धर दे अब लेबे ना करब अरे मारी ना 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 छोटकी कपार भारी अभी लागता रे हमरा भारी नहीं दे मुंह लग जाता लागत है मुंह बनावे त सुन ना हमरा नहीं के भारी कहे लागत हम शिकार खाई हम तनी बड़ जेठ बानी तो हम तोके मना करब ठीक नु ठीक ए बाटे। बा का अथु कहतड़ी रे कहे ना रे दीदी साल भर हो गइल खइले पियले जात चाचा जाता उहने जाई रे दीदी चल उहने जाई के चाचा को पर के चाचा ना किया के चाचा नहीं दीदी और किया घर से बहुत मार भइल बारे ओनी के बोला चली नहीं ओई से मुंह घुमा के गइल ह का हां न तबले बोलता ना कि कारे बच्ची हो आ गइल सन जान जो कि भैया मार देले एक लौड़ कपड़े पर हां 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 त हमनियो के भाई ठीक हो झगड़ा लड़ाई करे में ना इति हमरो तो फरे गरी बड़के पापा के ना हो चला के तोरे के हां तोरे के आके आके हां राखी ऐसे बांधी ना। जा नहीं बक छोरा झुरी लेके पहले चल राखी बांधी जा जिलेबी ले लेबै ना हां ले ले खूब भैया के भर पेट जिलेबी खिया देबे के आ राखी बांध दे राखी बांध देबे के आ ओकरा बाद खसी खा खसी के शिकार खा खाए के आ ओकरा बाद देख चल बाबूजी हो जा बैठल बाना चल हां गोल लाग जा गोला तनी बाबूजी ओ ताई बोल कभी कातना दिन पावा तनी देरे तो अरे आई खुश रह रे हमारे रे गोल लाग तनी होगा भगवान है तो अंजनी के बनैले रस बचिया ठीक बाड़ा ना बाबूजी बढ़िया लाई रे करता रहो कोनो एक लौड़ मार के चले तो दौड़ा पैबा ओकरा के अरे त जाए द सब कौन है शरीर में हमरा ताकत है कहीं दौड़े भर के ए बाबूजी बैठल बड़ा तू अब टेंशन मत ल बोला सांझी के शिकार खइबा कि मुर्गा खइबा हमनी के भौजी ले डिमांड करे के तू बता द जवन खाए के बाद चल साई तो हनी के देख के सब जवन कहबू सतवन है बनवावस तब मुर्गा के शिकार खा टूट जाई ना मुर्गा के शिकार ना हो खसी के शिकार खसी के शिकार दे दिया कुचा जी ना ए हारे कुछ ले बोतना बे जोर है शरीर में ए बाबूजी ता से ना कुचाई तो कर मीठा हम सिली पर पीस देम आ पीस के बाबूजी के दे दे मारा शाम घोर के चाबू चाबू खा ली हन कहाँ है अब इतना दांत हमर कमजोर है सिली पर पीसे के कहते रे हां डी तोड़ दिहन बाबूजी ओखा तू गुद्दा के बात करते चल साई पानियो नहीं पियस बाबूजी हुआ ना आइले बाबूजी राखी बने कहाँ उ त कहलस कि हम आवत हई अब ले अइबे ना कर अरे बूढ़ा ठुढ़ा गइला के बाद बुआ अरे तोहर चनरमी नरमी का जनू नहीं ओकर खोजे खबर ना ना आइलिए सब ना तो बाबूजी के राखी तो हमनी के ना बाने अरे के भैया के ना बाने के अब जा बाबूजी के हाथ तो सुने रह जाई ए जाना बचिया के भाईसन के बाबूजी कुछ दिहन ना हां रे दीदी ठीक है कहता रे कहो बाबूजी सही कहत हूँ सर 1 रुपया ना खइयो भर के ओके हम कहाँ ले रुपया पैसा आई दे ए बाबूजी जाइम तो तार के 5 गो रुपया दे के जाइम हां नहीं वो लेके जाइयो नतियन के दे दिया ना ना हमनी के भौजी ए बाबूजी 5 गो देम त 5 रुपया खनी ले बात 1 महीना खइबो हां चल चले चले
5 को दे तू दे दिए बाबूजी के। अरे हम दे रे हम जाती भैया ले मांगम ना पैसा। कौन है रे ना हटबा अब दीदिया बुचिया रे छोटिया अरे कहाँ बड़े रे छोटिया ए भौजी अब पुआ था का के देखो तारी दीदिया मैया रे लागत पूरा आगे नहीं जा। अरे ले धा जो छोरा भर छोदा जिलेबी है ना अरे पुआ सरिया के ए देखे में पापड़ जिलेबी गिरई है मत। हां जिलेबी भैया रे छोटिया ले जा घर में ले जो घर में ले जी। अलिया भाई अपन माई के कहो दे देख मारू रुको, का रुको, हमने हमने के ऐसी लेके आ गई नहीं हां रे अरे ठीक है कहत रे अपन माई के कहो सुसुम पानी क के लिए तनी गोड़ धोवस आई तनी छाता वाला आ जाओ। ए बचियो आ भौजी छतरा भी तेरा आ गई लुका हो अन्ना जी घर के लक्ष्मी जेकरा घरे आयन उ डेराई कबो गोड़ दी भैया कहां बनो के जने कहानी गोनी हो तनी सुहार के गोड़ धोवा अभी सोहर के का ओय क्या करत तनी जी आवा के का बुनी पड़ता भौजी में ठंडा आ लागता तना कुमिला तनी का बात ठंडा लागता कि ना हो अता है अपना ले तनी है जी कबे से रहता का तनी मैंने गरीब बनी तो ना ना जैसे करा है बोले गरीब गरीब करे लगलू किसी का रखिया के पड़ी आइए भाभी देखी भले गरीब बनी तो करा और भैया सब लिया के रख देले बान प्याजे तो काटत रही तब कैला ना तब का खसी के अलग है मछरी अलग है एगो तो मछरू चुस्ता का ना मंगलू ह लेल बड़न हाथ ना लेल बड़न मछरिया छान के भौजी तनी भेजवा त कटोरी में पहले राखी बांध ले रे छोटकी की खा पहले ना पहले एक खाली न जा खाली अब मछरी शुभ चीज ऐसन भैया मछली का खा के राखी बना तो भैया और 1.5 दिन तक जी हन हां अमर हो जाई गुठा गुड़ दीदी बड़ा का छिड़क द छिड़का धोवा दे। अरे छिड़का ना धोवा अच्छा दे। धो दी ये भौजी हो कहे ना पहले पहिर ले है नहीं करे नहीं का कहे ना पहिर ले हम मनी के राखी बनाई अपना ननद के पार देले है हो भौजी लो भौजी अब देखिए बुच्ची जितना बात है सब तो दिएबे करे अरे लागे भौजी तारे कुछ कहत नहीं कि जा मतलब बताई नहीं जाके पार देले है वो छोटकी जरा से वो हम मैं घर घर छिड़का ले जाके पानी मन के गोड़ का अरे धोवा गोला लागले तनी गोला तनी लक्ष्मी नु हडू जा बुच्ची जी बताई खुश रह भौजी जा घर में छिड़की है ओकरा के अथी में धा दा बंद करके सुनी ना बोतल में पहले बर्फी मिठाई ले बनू ले तनी तब मछरी भी जाओ तनी बुच्ची से अतन की तक रह तन कल मोटो भेजवा आवा खा ले तब राखी बने के त खतीदारी करी हां दू किस छाक लिहल जदी देख छोटकी कौनो बात ना ठीक है ठीक त बदले बड़ी ठीक नहीं थी बेचारी साल भर मार पे आएंगे चाहे 1 साल पे आएंगे चाहे 4 साल पे आएंगे वो तो नहीं मान जान प्यार दुलार कर पता ना फॉर्मल भी अच्छा छोटी बगरे कोई के दे तो दे मी चल मछरी दे और छोटिया से आन हो गई का रे अब लुकाइल चलो तारी फुआ लोग ले आ 2 रुपया दे तनी जो ले ले चॉकलेट अब हरिया बैठ जगे घर में आइम जा ना हवा लागत है ए भौजी हवा लागत है जो ठीक बनी जा ए जे हवा लागत है रखिए कहां थले रे कि भुला गेले ओनी ना ना देखी ना सब सरिया देनी तू कमा करत रही ना नंदिया नहीं पता ला फुआ प्लेट ना मिलत रहे छोटिया तोरा सही ले जाता तू ले ला एगो छोटी फुआ ले ला चल ठीक है अरे घरे खा पर घरे खाए के ठीक रे बच्चे जल्दी आप पानी जो लिया मछरी ले अरे हम हुआ एकरा में तनी से अच्छा देवे के जो ले जे ले जिलेबी ले जिलेबी जो जिलेबी खा ले बर्फी ले आई बर्फी ना ना जिलेबी पहले अरे छोटी मछरी दे दे पानी दे मछरी रुक ना अब छट के फफारा नहीं फा अरे जो मन छपन जो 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 हाय का पहले हुआ सेवा अरे हां रे सो तो फुका बनवा दे ले दे दिए जल्दी भतीजी हाय का दे दे अपन कानवा में खोल के ले जाए दे जो जाए हरी दे दे हम के हाई दे दी हां दे दे तू कल आई पानी दे अरे मछरी ले ना जो रे आ रुको भाव जाई खाए के रखले चुरा के रखले कहते तू खा ले मीठा ला लिए भी तब न रखम अरे सरियन बाले ना तू पागल भनी चल अब बैठले रामे जो उतरम त अपन अथी से उतर जाए भैया कहां बन हो बाजी खाना दे देले बिया पानी के एकरा टेंशन नहीं है कि पानी दियाई कि ना दियाई कहाँ बैठ रे काजी खाई ना लेके आ तनी पनिया बैठ आ कहनी क्वेश्चन बनल बा खा ली शुरू कर तनी रौरा त मछरी उछरी खाई ना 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 आई कुल हमरा खाइना हां एक बहिन हमारा आज बड़ी छन शिकारवा ले बनी नु प्याज काट देले बनी मछरी उतार देले बनी आ छोटी कहनी फुआ के पानी उनी पियाऊ आ तले मछरी खइने त दुबिस खियावा तले हमने बनावा तनी करतनी देख जतना चुस्ता बा ओनी ले अगर बची हां तबे केहू खाई अहो जी हम तो हतना मुनी खइबे करना रो खइबे ना करिना तो हनी जानी खातिर मोबाइल बा 40 दिन पाइल बा लोग तो सेवा भाव ना कइल जाई एकदम कोनो कमी ना होके के चाहिए
नु हाँ आ सुनी ना हम तो कहते बनी हम रौरा से कहते नहीं कि रौरा कमी मत करम देवे लेवे में जाननी देवे लेवे के पूरा बा कि हमारा देवे लेवे के बा अच्छा चोरी का रखा तनी कहा तनी कि हमारा के सब चोरी करवा जानते हो तोरा ले का चोरी कर रखम हाँ तो ठीक बाटे सब दे हम करम आ ले बनी लुगा किन किन के देखनी नु कितना बढ़िया बढ़िया लुगा बाटे ठीक बा लुगा और महंगा चाहत रहे तनी कुछ हमारा सस्ता लागता अजी तो लुगा दिया था बिछिया देते बनी चानी के पायल देते बनी अब का दी बताएं ना ठीक बा हाँ। बहुत दुकान पे ना ओखत 1-2 किलो मिठाई मंगा के दे दे मिठाई तो उ लोग लेके आइबे कैली हलो यो दे दी जाए के बेरी तो खाजा करवा दी का बढ़िया रही ना बेलग्रामी खाजा हाँ छोटिया तुम्हारी मछरिया खा के नहीं जा जल्दी बना और दे देवेला और 4 पीस दे देवेला होने लोग खातिर मोबाइल बाटे खस्तिया तो सिकारा बा अरे बुच्चे तो बाबू के तोरा खिया ली अब बुहनियो जन मिला कर अब प्याज चिड़िया देले वाली सब जतनी बना हुआ किसी आई लगे है ना तो हम लोग बोलने लगे हैं जाके छोटी जाके कहली है ना अपने माई से अपने बाबू से हमारा के मुंह में खिया होता रे मार बाबू के खिया में बाझल बनी मार जाके वो काम न कर थोड़ा थोड़ा हो तो खाई हम जतनी पानी लिया के दे दे रखे ठीक नु और गाना माना बुझत रहे हमारा लिए तो बिया कोई नहीं नु यही से वो करे हां देखो तो इसमें यही से तेरे बाबू से झगड़ा होले यही से झगड़ा होला ना बैठला तब नौकरानी लेखा तो के देवे नहीं सब और तब बदना में रही एहसान क्या करे नहीं का झगड़ा कर ली दिन में पापा से रह चल तू तो अरे जो होने बुआ के देख एहसान कर दो ये पास लइका खाली नाना दाल बाड़ी लोग ना तोरा के बता दिए बेरा चल जादू पापा का हल्ला कर लो हो माई के समझा हमारा पीछे क्या पड़ रहली अब देखा तब बीए पास हम है तीसरा क्लास फेल लड़की सब बियाह के लिए बनी उनका बढ़िया आदमी है 3000 दहेज दिल रहन तोर बाबू 3000 जो कि गाड़ी के भाड़े हमारे 1,20,000 लागो रहे चलो ये दादा झाड़ू लगा दी सब ए बेरा देखो का बनेला का बुची जो कहेली लो जौन जौन कहियो जे तने तने नु बनाई हो आ ससुरा में त अपन हाथ गो जड़ते बे लोग सास ससुर पे का करतल हो उठ बनी जा कबे ले ना जगावत रही नु क्यों रात ले जागल रही चल जा ए पीछे है जा बैठिन जा रे आ है जा बैठिन जा आई हो दादा। हम के देखे के आ कहत नहीं नु कि एही चलते ना जगनिए के रात हो जाइए बैठा ओ रोज रात काम से- धंधा करे के बाटे ओ रात से जागल रही जा सुतल हो खंजे से ना जगनी है बुची ये जानी गोबरी कर देवेला बुझे मार खारा वाला कल्ला बरसतिया से नु कुमार रही जे ना भौजी कुमार रही जे तू तो देखल ही रहू तू अभी ना आई रहू छोटी छोटी जे माई जियत रहे ना बचिया माई जियत रहे हे करा में आदमी मुंह देख लेत रहा तना चिकन कइले रहत रही बटले बा ए बाबी जान तनी यूरियनिया छुए त बरसतिया ले त ये खराब होइल न तैसे त हम लिपत रही जान जा समझा तनी जा लेकिन मुंह देख लेत रहा हमनी के आगा में सुगर रहे कि फलानवा के बेटी मारबो करियो करी राख लेले भाई मर आ का करी जानते बानी अब उहे रखले बानी लोग रौरो लोग इनके कुछ करत नहीं वही से न बुची जी बताई भैया कमैया का करत रू आई हे दादा अब खाचे नहीं खेजियो सन बतियात नहीं भैया मार बिरवाई लगावत रही भौजी की गांव सब्जी खा के निहाल हो जात रहे ना अच्छा छोड़ी उस सब बात कहत नहीं नु कि रहे के बाद जाए के नहीं खे हां भौजी आइल बनी के छोटे की कैसे कि सावन उतर गइल अब भादो में विदाई ना होखला कुंवार में जाइम जा ना ये दादा नहीं 1 महीना रही जा कौन की रुपा गुल सुहाग ले काम करवाए खातिर रखल पहले बार लिया ला ऐसन बात नहीं के तनी खियावा पियावा गोटा जाए के ना का दिक्कत बाटे अरे खियाए पिया के त पहले बाटे काल तक खियावलू खसी के शिकार आज बतावा का खियाव तरू रौरा लोगिन कोही जा का खाइन जा हमरा पूछे के बा रौवा लोगिन से हम तो मारो भात बना के खाए में खिया लेकिन मारो भात ना नु पहले अपना हाथ ले जौन समोसा बनावलू चटकार तन की समोसा बना के पहले खियावा एकरा बाद हमनी के बता दे के आज काल के तीता खले बजा मीठा खिया था खीर पूरी तस्मई बना दी का खीर बना था खीर हां खीर ना ठीक तस्मई लगे ठीक लगे हां तस्मई गड़ी डाल के काजू डाल के बनाई। छोहाड़ा डाल के उल दूध बैठा दी हां उठाना पड़ा मत दिया। जतनी बैठा दे मंगत रही त हम कौन देखिए मेरे मना में चलते रहे कि बनावे के बाटे हां तस्मई बना दा पूरी बना दा मशरूम मंगा दा आ सुना ना कहने की दाल भर के पूरी बना दे कि सादा पूरी बना दी कौन के बिरे पूछिए दाले भर के बनावा दाल भर के आधा दाल बना दा आधा सादा बना सुनी पहले फेंट दालो भर के बना देतनी सातुगो भर के बना देतनी आ आलूओ भर के बना देतनी जवर और लोगन खाइन जा तन खा ले कारण ये भौ जाई रहिया सन नैहर में त हमनी के खुदल आवे के ना ए बाबी रौरा लोगन लक्ष्मी हनी जा रौरे लोग से देखो तनी बकरा बकरी पुसाते सन बेचाते सन मरद कमाते बावन सन का के कमी बा कमाते बावन आ बचावा से आने हो गइल अब कमाए लायक हां हां कौन छोटू
ये के लइका के देखत रू अब देखी जा रौरा लोग दू गो फुआ जे कर हाता ना फैसिलिटी वाली ओ हमनी से कहाँ पता चली। ए भौजी चलो नजर में लौकी तो बताई। हम तो कहत नहीं गोतिनिया के भैयावा नीक बा छोटकी के गोतिनिया के छोटकी गोतिनिया के कल से भैया पिएला ना रे। आजकल के लइका कॉमन पार्टी में नहीं खाता पियत हो भजे वो करे चलते हां ये बबी धन देखी सब कर बबी देखत बा। नु आई मालू के देखत नु बिलार अरे वैसन नहीं के वो तनी पटिया में आई रहे तो पी ले रहे सब कोई पिएला ठीक है बा हां भौजी ठीक बा लइका चलो ठीक बा खाता लइकावा के गोती बर्थडे रही है ना बर्थडे में बुचिया देखले बिया लेकिन अभी ओकरा पता नहीं कि कौन लइकावा हटे घर सागर देखे ताकि मैं बा ट्रैक्टर ले ले बना सब मारे सीजन के सीजन जोत के खेत कातना अपन बिल्डिंग पिटवा ले बना अच्छा जाए दी कोनो बात ना देखा देखी बात चलाई जा बुचिया हां एगो ट्रैक्टर बाटे टेम्पू बा ना? हार्वेस्टरो बा। नहा ली जा लुगवा दे तनी पहन ली जा। हां निकाल हां तनी आवा तनी निकाल नहीं चल का का सब खोला तनी देख ली जा। ना हो भौजी एगो हरियर हमरा के एगो हरियर एकरा के निकाल तनी सावन बीत गल तब अच्छा ठीक बा चल बाबूजी से तनी भेंट करके आई जाई जा जल्दी आन जा। अरे ए भौजी तले बना के रखो। वो के ना बुझाला नु कि बेटी टटे आई बन जत तनी घरवा चली दिन भर दलाने अगोरले रही ना आ घरवा रहती लोग तो तनी हमगो मनवा लागित हमरो मनवा हरसित आ बढ़िया से रहती लोग करती जा। चलो नमस्कार प्रणाम हम निकिन सिंह हमने के अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जाए सबके साथ दिख जाए एक लोग बिल्कुल बाय देहाती